जय हो जी। एक राजा के सात बेटे थे, एक बेटी थी। तो वो करवा चौथ का व्रत आ गया। वो सातू भाभी और वो नणंद व्रती थी। और देख आराम तै बैठ जा। आ गया करवा चौथ का, वो सारियां ने व्रत राख लिया। उसके भाइयां की वा लाडली आए सांझ के, कोई ड्यूटी पै तै आया, कोई अपने दुकान पै तै आया। वा बाहण अपना मुंह लटकाए दिखी उनने। वो भूखी प्यासी तो अपने निर्जला व्रत कर रही। और माँ तै बोल्या, "माँ, बेबे नू क्यां तै?" बोल्या, "बेटा, आज करवा चौथ का व्रत कर राख्या है इसने।" अब तो बोले, "म्हारी बाहण रोटी कद खाओगी?" बोले, "भाई, चांद लिकड़ेगा जिब खाओगी।" तो बोले, "अच्छा, चांद लिकड़िया जिबे खा लेगी?" बोले, "हाँ।" तो अपने सारे भाइयां ने स्कीम बना ली। एक जणे ने तो आँच बाल दी, जाके पीपल तै दीवा चास दिया, एक ने छालनी अड़ा दी, एक दो ने आके कह दी, "बेबे, चांद लिकड़िया, चांद लिकड़िया।" तो वो आ गई अपनी भाभियां धोरे, "चालो भाभियां, अरघ दे लो, चांद लिकड़िया।" बोले, "ना, के भाई सा, थारे नाम का लिकड़िया, म्हारे नाम का कोनी लिकड़िया। तमे दे लो अरघ, म्हारा तो सांझ के लिकड़ेगा, तम तो भाइयां की जवाल सो, थारे नाम का चांद लिकड़िया है।" वो आपने जाकर अरघ दे लिया उसने। अरघ देकर रोटी खाण बैठी। पहला गासिया खाया, उसने छींक आई, दूसरा खाया, उसके बाल आया, तीसरा गासिया खाया, इतने में उसका राजा के, उसका धणी का बेरा आ गया, अक नून खत्म हो लिया, जल्दी आ जाओ। उसकी माँ संदूक खोलण लागी, ऊपर धोला वस्त्र पाया, वो ही दे दिया, "ले बेटी, पहर के चली जा। जंगल में तन्ने किम्मे भी आओ, झाड़े बोझड़े, आदमी लुगाई, उनका सबके पाए पड़दी जाइए।" एक दे दिया अपना सिक्का, अर ले तन्ने कोई जो सुहागण का आशीर्वाद दे ना, यो सिक्का उसने दे दिए। तो अपने सब क्याहें का झाड़े बोझे पाए पड़ूं, झाड़े बोझे पाए पड़ूं। कोई लांबे उम्र का आशीर्वाद देवे, कोई सौभाग्यवती देवे, कोई किमे सुहागण का आशीर्वाद किसे ना दिया। घर ने चली गई, छोटी नणंद थी, उसने देख्या, तो उसने भीतर बड़न लागी, जो उसने ये दिया, "सौभाग्यवती हो, सदा सुहागण रहिए, तो तेरे बेटियां का जिंदगी लगाई रखता है भगवान।" उसने अपना उस तै देकर सिक्के तै अपने पल्ले गांठ लगा ली। जाकर देखे तो के वो तो ठंडा हो रहा था। वो लेकर चालण लागी उसने। वा न्यू बोली कि ना, मैं तो इसके गैली जाऊंगी। वो बोले, "ले जाओ भाई, गैली ले जाओ, के कर गया।" गैली ले जाकर, जाकर वो चिता में कोनी जलाण दिया। बोली, "ना, मैं चिता में कोनी जलाण दिया।" आराम से बैठ। जलाण कोनी दिया, उठे ही बैठ गई अपने, उसके अपने सेवा करे और उस खातर एक झोपड़ी ले दी उनने, भाई ले ना जलाण दे तो बैठी रहेगी उरे, अपने उसकी सेवा करे और उठे रहे झोपड़ी में। आए महीने की चौथ माता करण लागी, आई आसोज की। बोली, वो और चौथ माता के आया, उसने तो कोनी। बोली, "म्हारे बस की बात तो कोनी।" आसोज की आई, आसोज की आई तो वा भी न्यू बोली, "मेरे बस की बात कोनी, तेरे तो तेरा सुहाग देना, अर कार्तिक की आओगी सब तै बड़ी चौथ माता, तू उसका व्रत करिए, और तू सारा सिंगार का सामान मंगा लिए।" और उसकी नणद के करदी, उसने रोज रोटी दे के जांदी, और उस दिन उसने उस दिन कह दी कि मन्ने सारा सिंगार का सामान ल्या दे। उन्हें अपना सारा सिंगार का सामान ल्या दिया। आई तड़के वो चौथ माता वो अपने बरती, तो बोले, "तू के भाई बाप का सुहाग खाणी है, अपना सुहाग खाणी, और तू किसी चौथ करेगी? तू तो भाइयां की जवाल सै, तू तो न्यू सै।" लागी चौथ माता सुनाण, बोली, "ए चौथ माता, भाई मेरे तो भाइयां ने उसमें गेर दी मैं, और मेरी गलती होगी, मैंने गलती तै खाया गया। ए चौथ माता, मैं तो 12 महीने हो गए चौथ करदी, नहीं है ना? हाँ, 12 महीने हो गए मैं तो चौथ माता करदी।" उसने अपने चौथ माता ने आशीर्वाद दे दिया। फिर उसकी नणंद आई, नणंद आई रोटी लेकर ने, अक ले जा दिया उसने भी रोटी। आके देखा तो उठे झोपड़ी कोनी, झोपड़ी कोनी तो बोला उठे तो कंचन का महल खड़्या है। वो चौथ माता उसके लात मार गई उसके घर पे और उसके धणी ने जिंदा कर गई। वा भी अपने किते करवे मिनसे सै, किते सार पासे खेलने सै। और वा नणंद आई रोटी लेकर, बोले भाभी रोटी, देखे तो झोपड़ी ही कोनी पाई उरे तो। हाँ, जाके अपनी माँ तै बोली, "माँ, उठे तो महल खड़्या है।" वा माँ बोली, "ए बेटी, तू के चीज सै?" बोली, "चाल के देख, जाके देख।" तो उठे तो को झोपड़ी ना, को वा ना, उड़ै तो अपणा महल बण रह्या पूरा, अर उसमें तो नौकर अर बांदी दासी अर अपणा लाग रही उसके, वो करण ठाठ सारे। जाके देखे सासू बहू के पां ले, बहू सासू के पां ले। बोला, बता बहू, तन्नै जाण जाणे अक बिना आण जाणे? बोले, माँ जी, मन्नै तो कुछ ना करया, मन्नै तो 12 महीन्यां की चौथ करी थी, मन्नै चौथ माता टूटी है। तो उसने सारी नगरी में राजा ने ढिंढोरा पिटवा दिया, भाई किसे पै हो सके तो 12 चौथ करो, 12 नहीं तो छह करो, छह नहीं तो चार करो, चार नहीं तो दो चौथ तो जरूर करो। ये चौथ माता पहले इसी किसे ना आई, पाछै इसी सब किसे ना आई, नेम का करनी है ना, हुंकारे भरने हैं। जय हो चौथ माता की। छोटा सा छोरा चोटी में चावल लिए हांडै अर चुकनी में दूध। कोई खीर रांध दे, खीर रांध दे। बूढ़ी माई बैठी थी, बोले, बूढ़ी माई, मेरी खीर रांध दे। बोले, बेटा, रांध दूंगी। बोले, बड़ा सा टोकणा चढ़ा दे। बोले, टोकणा तो कोनी म्हारै। बोले, भीतर जाके देख, से लागी पाओगी। जाके देख्या उसने भीतर, जे लागी पाई टोकणे की, उसने बड़ा सारा चढ़ा दिया, बड़ा सारा चढ़ा दिया उसने। जगर जगर करके नै भर आया वो। बूढ़ी माई ने, गणेश जी महाराज बोल्या, आप सारी नगरी में न्योंदा दिवा दे, अर मैं इतना नहा धो कै आऊं सूं। बूढ़ी माई सोची, नगरी में न्योंदा दिवा दिया, आके गणेश जी जिमावैगा सारी नगरी में, कदे ना बेटे तेरा, आप खा लिया, आपके बेटे को मत खुआया। गणेश जी महाराज, गणेश जी महाराज भोग लगा ल्यो। फिर तन्नै खाई जिद खाई, तेरे बेटे बहू नै खाई जिद खाई। नदी में बुहा ना, सारी नगरी जिमा दे, नगरी जिमा दी। बोला, और भी बच गई। बोले, नदी में बुहा दे, दूध की नदी होगी। चालदा उसकी झोपड़ी के लात मार गया, पंचन का महल खड़ा हो गया। किसी ने जाके चुगली कर दी। तो बोले, बुड्ढी कै तो खाण नै दाणे कोनी थे, और उसकै तो कंचन का महल खड़ा हो गया। आया राजा, बोले, बूढ़ी माई, जाण जाणे बिना जाणे, बता तन्नै के करया जादू मंतर? बोले, मन्नै तो किम्मे कोनी करया, छोटा सा छोरा आया था, our new बोल्या, मेरी खीर रांध दे, म्हारै टोकणा भी कोनी था। तो उसने कही, जाके देख, जे लागी पाई टोकणा की, मन्नै खीर रांध दी, अर मैं तो गणेश जी महाराज टूट्या है। गणेश जी महाराज बूढ़ी माई नै टूट्या, ऐसा सब किसे टूटे, नेम का करने में हुंकारे भरने नै। जय हो गणेश जी महाराज की।